गुरुर्देवा सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। गाय हो गणपति जगवंदन। गाय हो गणपति जगवंदन। प्रेम से बोलिए गजानंद स्वामी की जय। जय हो। गाय हो गणपति जगवंदन। गाय हो गणपति जगवंदन। गाय हो गणपति जगवंदन। गाय हो गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन। गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन। गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन। जय हो। जय श्री राम। शंकर सुवन भवानी जी के नंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन, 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 भवानी जी के नंदन। तेज प्रताप महाजगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, पति जगवंदन, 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 गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन। जय हो। मोदक प्रिय मोदक मंगल दाता। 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 मंगल दाता स्वामी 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 मंगल दाता। विद्या वारिधि बुद्धि विधाता, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, गाय हो गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, जगवंदन, गणपति जगवंदन, पति जगवंदन, गणपति जगवंदन, गाय हो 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 गणपति जगवंदन। गाय हो गणपति जगवंदन, लक्ष्मण रामचंद्र शंकर हरिओम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। या देवी सर्वभूतेषु, विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोलिए राजा रामचंद्र की जय। सांचे दरबार की जय। शंकर भगवान की जय। बात हे कि आज हम सबके बीच में परम आदरणीय भैया प्रफुल्ल कुमार माली हम सबके बीच में नहीं हे। आज भगवान पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी कमल में अपन स्थान पा चुके हे, स्वर्गवास हो चुके हे। आज ओकर मन के दशा कार्यक्रम में भगवान पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के अमृत रूपी कथा के आयोजन रखे गए हे। और आज के भगवान पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के अमृत रूपी कथा में जतेक भी सकलाए हे संत समाज, आज जो मुंडा नवापारा में आज के राम कथा सुनइया माँ कौशल्या, कैकेयी, सुमित्रा जैसन मोर महतारी मन ला, राजा दशरथ, राजा हरिश्चंद्र, राजा बलि जैसन बुजुर्ग सियान मोर बाबू जी मन ला, जगत जननी उमा भवानी सीता जानकी जैसन मोर दीदी बहिनी मन ला, प्रभु राम भाई लक्ष्मण भरत शत्रुघ्न जैसन नौजवान साथी मोर बड़े भाई मन ला, लव कुश के समान नाने नाने बाल गोपाल और आदरणीय साउंड सर्विस वाला भैया, साथे साथ आयोजन परिवार और साउंड सर्विस के माध्यम से जतेक दूर ले मोर आवाज पहुंचत हे, ये मोटा नवापारा में, ये गांव के जीव जंतु, देवी देवता, आप जम्मो झन के चरण कमल में नवज्योति मानस परिवार, ग्राम टांडवन, जिला नवापारा, उड़ीसा के नाने नाने बालक मन के डहर ले कोटि कोटि नमन हे, बार बार प्रणाम हे, प्रणाम स्वीकार करो। अउ आज हम सब ला परम पिता परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी की अमृत रूपी कथा में आज सुंदर डुबकी लगाए के अवसर मिले हे। और ऐसे तो ये दुख के बेला में भगवान पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के अमृत रूपी कथा के आयोजन के लिए, लेकिन आज नहीं तो कल हम सब ला तो एक दिन जाना ही पड़ेगा। काबर? ये मृत्यु लोक के संग में, और मृत्यु लोक में कोई अमर होके नहीं आए हैं। आज नहीं तो कल हम सब ला जाना है, लेकिन कोई अगर समय से पहले चले जाथे तो हमला बड़ा दुख होथे। भाई के हम खबर सुने रहे, गांव के कोई पड़ोसी भाई बताए रहिसे, बहुत ही कम उम्र में हम सबके बीच से परम आदरणीय प्रफुल्ल कुमार भाई हम सब ला छोड़ के भगवान पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी चरण कमल में समर्पित हो चुके हैं। आज वो भगवान से यही प्रार्थना करबो कि भगवान ओमन ला अपन चरण में स्थान दे, ओकर जीव ला शांति मिले। अउ हम सब परम आदरणीय प्रभु श्री रामचंद्र जी के भक्ति में डूबन और मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के अमृत रूपी कथा में रसपान करे के प्रयास करबो और हम सब डुबकी लगाए के प्रयास करबो। काबर कि भगवान के कथा अथाह गंगा सागर जैसे हे। भगवान के कथा ला पार पाना बड़ा ही मुश्किल हे। जैसे बड़े बड़े नदी, बड़े बड़े तालाब, बड़े बड़े कुआं के गहराई ला थाह लगाए नइ सकाय संगवारी हो, ठीक वैसन प्रकार से परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी के अमृत रूपी कथा हे, जेन ला थाह लगाना, पार पाना बड़ा मुश्किल हे। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखते हैं संगवारी हो, महिमा नाम रूप गुण गाथा, सकल अमित अनंत रघुनाथा। निज निज मति मुनि हरि गुण गावही, निगम शेष शिव पार न पावही। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखथे दाई दीदी हो का, महिमा नाम रूप गुण गाथा, सकल अमित अनंत रघुनाथा, निज निज मति मुनि हरि गुण गावही, निगम शेष शिव पार न पावही। भगवान के महिमा, भगवान के रूप जो होथे ना दाई दीदी हो, वो अथाह गंगा सागर जैसन हे गा। महिमा नाम रूप गुण गाथा, सकल अमित अनंत रघुनाथ। भगवान के महिमा, भगवान के रूप, भगवान के लीला, भगवान के चरित्र ला बखान करना बड़ा मुश्किल हे दाई दीदी हो। काबर अथाह गंगा सागर जैसन हे, जेन ला थाह लगाना, पार पाना बड़ा ही मुश्किल हे गा। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखथे दाई दीदी हो, निज निज मति मुनि हरि गुण गावही, निगम शेष शिव पार न पावही। बड़े बड़े संत मुनिजन मन भगवान के कथा ला, प्रभु श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा ला दाई दीदी हो, निज निज अपन अपन मति के अनुसार, अपन अपन विवेक बुद्धि के अनुसार भगवान के कथा ला रखे के प्रयास करथे। जोन भगवान के कथा ला गा निगम अशेष शिव पार न पावही। निगम पार, वेद पुराण, रामायण, भागवत, गीता, सुख सागर जैसन बड़े बड़े पोथी पुराण मन पार नहीं पाए सके। भगवान भोलेनाथ, उमा पार्वती, माँ सती, ऐसन बड़े बड़े देवी देवता मन पार नहीं पाए हे दाई दीदी हो। तो हमर जैसे नान्हे नान्हे अबोध बालक मन का भगवान के कथा ला सुना सकबो। तभो ले अपन मति के अनुसार कथा प्रसंग अयोध्या कांड, राजा दशरथ जी के जो आज्ञा के अनुसार और माँ कैकेयी के वरदान के अनुसार राजा राम, भाई लक्ष्मण, माता जानकी जी 14 साल के वनवास निकल के गए। प्रथम दिन ला तामसा नदी के खंड़ में बिताए बर लगथे और दूसर रात ला त्रिवेणीपुर गंगा के घाट में बिताए बर लगथे। बार बार, बार बार राजा राम जी निषाद राज दौहार महाराज ला निवेदन करथे गा। बार बार निवेदन करे के बाद राजा रामचंद्र जी, माता जानकी जी और भाई लक्ष्मण के साथ में गंगा पार करथे। और जब गंगा ला येती ले ओती नहा के आथे और जो निषाद राज महाराज राम लक्ष्मण माता जानकी जी ला छोड़ के जब आथे ना दाई दीदी हो, तो राम लक्ष्मण माता जानकी जी ला सुमंत महाराज छोड़े बर जाए रथे। आज वो मन ला देखे बर लगथे। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखथे, का लिखथे? फिरेउ निषाद प्रभु ही पहुँचाई, सचिव सहित रथ देखसि आई। मंत्री बिकल बिलोकि निषादु, कहि न जाई जस भयउ विषादु। राम लक्ष्मण अउ माता जानकी जी ला गंगा के घाट में ये खंड़ ले वो खंड़ जब पहुंचा के निषाद राज दौहार महाराज आथे और वहां ले आके जब देखे बर लगथे दाई दीदी हो, सुमंत महाराज राम लक्ष्मण माता जानकी जी ला छोड़े बर जाए रथे। आज वही गंगा के किनारे में, गंगा के घाट में राम लक्ष्मण और माता जानकी जी के बिरहा में, राम लक्ष्मण माता जानकी जी के दुख में दाई दीदी हो, वही के वही गंगा के घाट में खड़े रथे। कोन हा? सुमंत महाराज। अब जब निषाद राज महाराज जब देखे बर लगथे, ओतकी जन अइसन प्रकार से पुकारे बर लगथे, राम राम सिया लखन पुकारी, परेउ धरनी तल व्याकुल भारी। देखि देखि न दिसि हयहि नाही, जनु दुनि पंख बिहग अकुलाही। जब सुमंत महाराज ला जब देखे बर लगथे निषाद राज दाई दीदी हो, सुमंत महाराज वही के वही खड़े हे। राम लक्ष्मण माता जानकी जी ला गंगा के घाट ले ये खंड़ ले वो खंड़ नहका के आथे। और जब सुमंत महाराज ला देखथे दाई दीदी हो, राम लक्ष्मण माता जानकी जी के बिरहा में, राम लक्ष्मण माता जानकी जी के दुख में, और ये दुख काय के सेती कि 14 साल के बनवास हम सब ला छोड़ के निकल जात हे। आज राम लक्ष्मण माता जानकी जी के बिरहा में दुख में दाई दीदी हो, हे राम, हे लक्ष्मण, हे सीते, हे राम, हे लक्ष्मण, हे सीते कहत भुइयां में गिर पड़िस गा। कोन हा? सुमंत महाराज। राम लक्ष्मण माता जानकी जी के नाम लेत लेत भुइयां में गिर पड़िस दाई दीदी हो। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखथे, जनु बिनु पंख बिहग अकुलाही, जैसे ये पक्षी के दोनों पंख कटा जाए ले, ये पक्षी के अगर दोनों डेना कटा जाए ले, जैसे नी छटपटाथे हो। आज राम लक्ष्मण और माता जानकी जी के दुख में दाई दीदी हो, सुमंत महाराज के चोला छटपटाए बर लगे हे। आज हमर बीच में आदरणीय भैया जी प्रफुल्ल कुमार माझी हमर बीच में नहीं हे। आज ओकर बिना हमर चोला कैसे छटपटात हे, येला हम बयां कर नहीं सकत। आज ये रस्ता में खेलत रहिस, कूदत रहिस, हाँसत रहिस, मोबाइल चलात रहिस, गाड़ी चलात रहिस, आज ओला सुरता करबो तो हमर आँखी ले आंसू छलक जही गा। ये तो समर्पण बर चल दिस, लेकिन राजा राम मात्र 14 साल बर बनवास निकले हे गा। जेकर नाम मात्र लेते ले भवसागर ले तर जाथे दाई दीदी हो। आज वो 14 साल के बनवास निकल गे, ओकर बिरहा में अयोध्या के नर नारी मन के चोला छटपटाए बर लगे हे। आज सुमंत महाराज के चोला छटपटाए बर लगे हे। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखथे दाई दीदी हो, जैसे एक पक्षी के अगर दोनों डेना कटा जाए ले, जैसे पक्षी छटपटाए बर लगथे, आज सुमंत महाराज के चोला वैसे छटपटाए बर लगे हे। नहीं दिन चरही ना पियही जलु, लोचही लोचन बारी। व्याकुल भये निषाद सब, रघुबर बाजी निहारी। साथे साथ श्रीबेगपुर के नर नारी मन रहय गा। राम लक्ष्मण माता जानकी जी के बिरहा में दुख में दाई दीदी हो, अयोध्या के नर नारी के साथ में श्रीबेगपुर के नर नारी के चोला सब छटपटाए बर लगे। घर घर रोदन करे बर लगथे, कथे नहीं का, एक घड़ी या दो घड़ी, दुनिया दो किया। तुलसी चर्चा राम की, कटे सो कोटि अपराध। ये राम के नाम ला मान तो ले दे ले, आदमी के दुनिया के कतेक पाप रथे ते कट जाथे कथे गा। लेकिन वो राम आज 14 साल के बनवास निकल गे दाई दीदी हो। आज श्रीबेगपुर के नर नारी मन आज गंगा के घाट में देखे बर लगत हे, सबकर चोला छटपटाए बर लगे हे गा। अउ एक सुंदर से छोटे से भजन के बाद पुनः कथा के ले चलबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। जिंदगी चार दुनिया, दुनिया है माया के बाजार। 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 ज्यादा झन करी अभिमान में, ज्यादा झन करी अभिमान में, ज्यादा झन करी अभिमान में। जिंदगी चार दुनिया, दुनिया है माया के बाजार। जिंदगी चार दुनिया, दुनिया है माया के बाजार। जय हो। माटी के काया तोरे, माटी मिल जाही। जब ले प्रभु ला देहा, सोना तर जाही ना। ओ हो हो, माटी के काया तोरे, माटी मिल जाही गा। जब ले प्रभु ला देहा, सोला तर जाही ना। ज्यादा झन कर अभिमान तैं। अभिमान तैं, जिंदगी चार दिनिया, दुनिया ए माया के बाजार। जिंदगी चार दिनिया, दुनिया ए माया के बाजार। जय हो। काकर डारे भैया, काकर बिन मया के, कभू नइ बइठस तैं हा सती संग जाके। हो, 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 काकर डारे भैया, काकर बिन मया के, कभू नइ बइठस तैं हा सती संग जाके। ज्यादा झन कर अभिमान तैं, ज्यादा झन कर अभिमान तैं, ज्यादा झन कर अभिमान तैं। जिंदगी चार दिनिया, दुनिया ए माया के बाजार। जिंदगी चार दिनिया, दुनिया ए माया के बाजार। ज्यादा झन कर अभिमान तैं, ज्यादा झन कर अभिमान तैं, ज्यादा झन कर।